मत मंगातिस, आज अपन लइका मेर कुकरी मंगा के सत्संग भर महतारी बेटा खाबो। तोला कुकरी तो बोकरा खवाहूं, आ ना। डोकरा घर म रथे त पेट भर नहीं खवावे दाई। डोकरी! कहत देरी हे ओ ईमान से, अब बेंदरा कस कूदत देरी नहीं हे। आ गे। पिया, टूरा कहाँ हे? तनी प्रेम से नहीं बोले सकत हो? ओला मार्केट भेज। अब तोला का होगे? मैं सियान समरथ आदमी आंव, झम झम बादर पानी आथे, मोला भोंग मार दिही। हाँ, तिवरा के तोला भोंग मारही। कोनो सर्दी हो जाथे, कोनो खांसी हो जाथे, कोनो एक्सीडेंट होके मर जाथे। ओही ना। टूरा ल भेज, मार्केट जाही। बलावत हंव। ए बाबू। हाँ, बाबू ए तो। ठीक कहि कहि के चघा डरे, बाबू, बाबू। मोर एक झन बेटा हे, मोर आँखी के तारा हे, मोर बाप हे, मोर ददा हे। हाँ, अब का बतावंव? ए जयराम, ओ तोर बाबू का कहत हे बेटा? अरे, बाजार जा, साग सब्जी ले लाबे, करेला सब्जी। पैसा दे। दे डोकरी पैसा। सुन, तोर दाई बर काली जुहर हियाव मड़ई हे। हाँ। तोर दाई बर कपड़ा लाबे एक ठा। कइसना कपड़ा? सुग्घर अस लाबे। कइसना गा? तोर दाई बर मैक्सी लाबे। मैक्सी ला, हाँ। कइसे करही ओला? गर्मी चलत हे, पहिरही रे। अरे, ओहा नाइटी ए गा, सोए के टाइम पहिने जाथे ओला। हाँ, त भई गे, मोरो बर ले लाबे। तोर बर का? मोर बर सुग्घर अस लाबे बेटा। का चीज गा? मोर बर एक ठा सलवार सूट लाबे। सलवार सूट? कोनो टूरा लोग ला देखे होबे सलवार सूट पहिने? अब कइसे खैरागढ़ म आय रिहिसे रमन ह, त अतका धुले पहिरे रहिसे रे। ओला शेरवानी सूट कहिथे। हाँ, वइसने सूट। ला पैसा दे, पैसा। ले जा, अउ ए खा लेतेन बेटा। का गा? बड़े मछरी खा लेतेन बाबू। हाँ। दू ठन दांत ह चिड्ढा अस निकल गे हे, ए बड़े मछरी खाहूं। अरे बड़े मछरी मत खा गा, ओमा कांटा रथे, गड़ जबे। त चप्पल पहिर के खाबो रे। थोथना म पहिनबे, पैसा दे। दे डोकरी। तभे नहीं पावंव, कतको खोज डरथंव, पैसा ल पाबे नहीं करंव मैं। ए रे। हाँ। कतका ए? 500। 100 के तोर दाई बर कपड़ा। हाँ। 100 के मोर बर कपड़ा। 200। 100 के का केहेंव, मछरी। 300। अउ 100 के खाई खजेना। 400। अउ 100 के बचही तेला गुपचुप मोर बर। 500। कतका हो गे? 500। बचत पैसा। हाँ। ए जतका कन दे हे तेन ला ना, जेन सामान बोले तेन म के एक ठन ह नइ आय। मैं एक बोरा ला दंव 500 म। एक बोरा? एक बोरा। का चीज ला? मुर्रा ला। हाँ। ले ठीक हे, घरे में रहिबे। हाँ। मैं सब सामान ला लेके आत हंव। जल्दी आबे बाबू रे। हाँ। जा जल्दी आबे, हाँ। सब ले जा। अरे हरियर हे बासिन पिवरा हवय बात। ओ, तोरे सुरता मा रानी कइसे लेवंव सांस डेरा। हरियर हे बासिन पिवरा हवय बात। ओ, तोरे सुरता मा रानी कइसे लेवंव सांस डेरा। मन डेरा मा वो, मन डेरा मा, मन डेरा मा वो, मन डेरा मा। तोला खोजंव चिरई मोर, तोला खोजंव चिरई मोर, बीते आकाश, ले डारे तैं जान के बोली जुबान, मन डेरा मा, मन डेरा मा वो, मन डेरा मा, मन के डेरा मा वो, मन डेरा मा। हेलो, हेलो। ले भांटा ले, मुरई ले, करेला ले, भांटा मिर्चा या धनिया पताल ले लेना, का लेबे कुंदरू करेला ले। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। भांटा मिर्चा या धनिया पताल ले लेना, का लेबे कुंदरू करेला ले। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। ले आवा, गोभी ले ले, करेला ले ले, धनिया, मिर्चा, पताल, टमाटर ले ले। अरे, हमर घर बाबूजी ह बोले रहिस हवय, करेला लेके आबे बेटा, अइसे कहिके। अब करेला तो सामनेच म बिकत हे। बाजार म जाबे, कोई भी दुकान म एक जगह रेट ल पूछबे, पूरा बाजार भर घूम लेबे, उहीच रेट म बेचथे। एखर में करेला बढ़िया हरियर दिखत हे। का का रेट हे सब्जी के वो? एकदम सस्ता सस्ता हे गा। मोला तो करेले लेना हे, करेले के रेट ल बता। करेला 40 रुपया किलो। 40 रुपया? हाँ गा। थोड़ बहुत कम नहीं होवय? नहीं होवय गा, अतका सस्ता ले, कतका सस्ता लेबे गा? हमर ना वो दिन 70 रुपया किलो में बेचे रहेन, आज उतर गे रेट ह। लेकिन करेला जेन हे तेन हे यार, करेला वाली जोरदार हे गऊ। एक नंबर। मोर बाबू मोर शादी करे रहिसे कोन मेर के कानी संग। अब मैं अपन पसंद के शादी करतेंव ना, अइसने लड़की संग करतेंव। देखत हस, देखत हस, एखर चाल म आगी लगे तेला। ए मोला मत चिन्हय, काबर मैं एखर फोटो भी ला देखे रहे हंव। अउ एखर एला पहचानत हंव मैं, मोरे बिहाता, मोरे गोसइया, अब मोला घर म गे रहेंव तेन दिन कानी हस कि मार के निकालिस। अउ अभी का कहथे, करेला जेन हे तेन हे, करेला वाली जोरदार हे। राय, अभी तोर में देखत हंव का का कहत हस तेला। सुन ना, सुन ना। काय गा? ये तोर शादी होगे का? काखर गा? तोर। नइ होय हे जा। सही हो? का गा? एक बार लेकिन प्रयास करके देखहूं गऊ, एक पइत कहूं हव कहि देतिस ना, मोर अम्मा कहे रहिसे, तैं जेला कहिबे बेटा, जइसना पसंद करबे तेखरे संग तोर शादी करिहंव कहे रहिसे। ए कहूं हव कहि देतिस ना, एकरे संग शादी करतेंव। एला मैं जान के नइ बताय हंव मोर बिहाव होगे कहिके। एला बतातेंव ना मोर बिहाव होगे कहिके ना, त कुछु नइ कहितिस। एला नइ बतावत हंव राय, अभी का का ये मोर मेर गोठियात हे, तेखर एखर हिस्ट्री ले लंव मैं ह। हाँ। सुन ना, सुन ना। काय गा? ए, मोर संग शादी करबे? काखर संग? तोर का नाम हे पहिली बताओ। मोर नाम गा? हाँ। मोर नाम हे बिट्टावन। ये कोई नाम हे? बिट्टा, तोर का नाम हे? बिट्टावन गा, बिट्टावन मतलब बिट्टावन। नइ बताय हंव, जान के नइ बताय हंव मैं ह। ले ओ बिट्टावन, सुन ना, सुन ना। काय? तैं गुसियाथस थोड़े ओ। कोन ह गा? काबर नइ गुसियाबो? सोझ बाय ले साग लेथे तेन ह जल्दी जल्दी लेथे भई, अउ ग्राहक लगे, लाइन लगे हवय। I love you मोरे जाने वो बिट्टावन। I love you मोरे जान। तोर चाल म आगी लगे, तोर नास हो जातिस, त मोला कोन होता I love you कहइया? अरे दादा रे, अतका जोर से मारबे वो? अतका जोर से का हे, तो आज टमाटर कहूँ आलू फेंक के मारतेंव, तोर माथा फूट जातिस। हाँ। नहीं, अइसने मारबे वो? काबर नइ मारबो त? त मोला कोन होता I love you कहइया? हाँ, त एके पइत तो कहे। काबर कहे हस? एक पइत में गुसिया काबर नइ गुसियाबो? अतका गुसिया गे? हाँ, होगे गुस्सा। गुस्सा होगे? हाँ, होगे। तहूँ बदला ले ले। का बदला लेवा? बदला ले ले। का बदला लेवा? I love you. I love you. I love you. फेंक के रहा पर I love you कहिया निकल जाही। I love you का दे कही कहत हे। भारी वो बिट्टावन। सुन ना, सुन ना। काय गा? आजा, आजा। आजा रे जाना। आजा, आजा बइहा मा, आजा, आजा बइहा मा, मजेदार जमाना दिल करिया ये, जमाना दिल करिया ये। जारी, जारी दीवाना, जारी, जारी दीवाना दिल का, जमाना दिल करिया ये, जमाना दिल करिया ये। दिल दरिया हे, मन हे समुंदर, दिल दरिया हे, मन हे समुंदर, तैं घलो हवस बढ़िया, आजा, आजा। आजा रे जाना, जारी जारी दीवाना, जारी जारी दीवाना दिल, जमाना दिल करिया हे, जमाना दिल करिया हे। मन मिले ता चैन मिले वो, मन मिले ता पिया। जीवन हटके, रचके फटके, चले ना माया उधार। ओ मन मिले ता चैन मिले वो, मन मिले ता पिया। जीवन हटके, रचके फटके, चले ना माया उधार। जमाना दिन करिया हे, जमाना दिन करिया हे, जमाना दिन करिया हे, जमाना दिन करिया हे। एला अइसना नइ माना। अब्बड़ मोर गइया गति करे, ए करे त करे, एखर ले जादा एखर दाई करे हे। अउ एला ह कहिके एखर घर जावंव मैं ह। अउ जहाँ ना, तभे एखर दाई बर ना 10-15 किलो हरदी मिर्चा ल पीसहूँ मैं ह। ह कहि देथंव। ए सुन तो। का? ले हव। गऊ? हाँ। मोर से शादी करबे? हाँ। आजेच करहूँ। हाँ, हाँ, आजेच महूँ करहूँ। अउ शादी करहूँ कहिके कहत हस, अच्छा तो अभीचे घर लेगहूँ, चल। चल ना, त हम अभी चल देबो। गऊ। त? ओतका काल ल त त ओतका काल ल त महूँ खोजत हँव, कतका टाइम लेगे कहिके। चल तो त। चल त। चल, सुन। चल, चल। का? त मोर संग प्यार, चल, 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 एला मत कहि, घाय बोहि के लेग। मैं हा अपन दरी हमी ल बोहाथे, अपन प्यार करहूँ कथे। ए दारी अपन पसंद के पाए हँव मैं गऊ, कोन मेर के कानी संग मोर शादी करे रिहिस बाबू हा। ए दारी ना, जइसना मैं सोचत रहेंव, ओइसने मोला मिलिस हे। देख ना, वाह रे तोर रेंगना हा। रानी तोरे रेंगना मा। त का होगे बइहा, का होगे, का होगे, का होगे? का होथे जानथस? बता। अरे गोरी बदन तोरे रूप ल देख के। मन हर मोर बउरा गे हे। अरे अइसे लगथे मोला रे जोही। त कइसे लगथे? जइसे सागर में सरिता समा गे। अच्छा। तोरे रेंगना मा ओ, तोरे रेंगना मा, तोरे रेंगना मा ओ, तोरे रेंगना मा। आँखी मोर गड़ जाथे, मति मोर बउराथे, आँखी मोर गड़ जाथे, मति मोर बउराथे। बचबे तैं हर मोर हिरदे मा ओ। अब तोर पारी आगे, तब महूँ कहिहँव तोला गऊ, मैं कहिहँव तोला भांटा मुरई खाए असन लगही। कइसे? बतावँव, सुनबे त। हाँ। अन देखना हच रे, मटमटहा, लपरहा हच रे, चलनहा। अबे। चढ़ती जवानी मोर लगे हे बानी तोर, चढ़ती जवानी मोर लगे हे बानी तोर, लइला वा मीठ बोली मा ना। कइसे लगिस, खाएच नहीं भांटा? थोथना लगिस, ओसना मत कहे कर। गोरी बदन जिगर तन लावत रूप के रानी हो, देखे हो गले की त होगे हलकानी हो, देखे हो गले की त होगे हलकानी हो। गोरी बदन जिगर तन लावत रूप के रानी हो, देखे हो गले की त होगे हलकानी हो, देखे हो गले की त होगे हलकानी। आँखी मोर गड़ जाथे, मति मोर बउराथे, आँखी मोर गड़ जाथे, मति मोर बउराथे। बचबे तैं हर मोर हिरदे मा ओ। ए दाई, हाथ गोड़ पिरा गे गऊ, कुट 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 कुट। अउ कतका दूर बाँचिस तुँहर घर ह? अही हमर घर ए, अब मैं अम्मा ल बुलात हँव, अब मोर अम्मा ह बढ़िया टुप टुप पाँव पर लेबे, हैं? ओखरो पाँव परे लगही। त तोर सासू माँ नइ होही मदर इन लॉ? हाँ, सासू माँ ए ना। जल्दी भेज, टप ले पाँव परहँव, फट ले आँखी फुटही त राजनांदगाँव लेगबो बनवाए ला। अम्मा वो! अई, ए दादा, मोर बेटा आगे रे। आगे कतका अम्मा। बेर म आथस रे, ईमान कुछु बुता ला ओसरा के नइ करस बाबू। ए ले। अई, कोन आए गा? पहुना हे, पानी दे। कहाँ के? पहली जाबे। जावत हँव गा, जात हँव। का मेर ले बिहनिया ले पहुना धर के आ गे टूरा हा, ओ ईमान। ये। अई, पहुना हे कथे, अउ कोने टूरी, ए भीखू के मंगनहीन ए का ओ? हाँ, ले ला दे दीदी, तोर लइका के काट कर जूठा काठा ला दे, बाँचे खोचे होही तेला। ए तो मोर मइके के नोहय, न हमरे गाँव करमतरा के, कहाँ के लइका ए दाई? नइ देवँव। पानी देबेच नइ करँव, मैं चिन्हे न जाने। टूरा में जहाँ रोगहा में। का होगे? दे हचो। नहीं रे। आय? वो तो टूरी लोग ए। वो तो टूरी लोग ए कथे, मैं टूरा लोग ला का करिहँव गा? आय? पैरा कइता करिहँव? तो टूरी वो। मैं सब ला सहिहँव बेटा, वो कोन ए, काखर बेटी, काखर बहू ए, सोझ बता दे तो अस झापड़ मारिहँव, तोर तीनों तीन फेंका जाय। मीशो ले मंगाए हँव ऑनलाइन। रोगहा मीशो वाले। हाँ। तोर फ्लिपकार्ट ल चीर देहँव। कोन ए बता? देखे हच? हाँ। एक नंबर हे ना। मैं गे हँव अम्मा, बजार म देखे हँव मैं ना, गऊ, अइसना मैं पहिली बार देखे हँव अम्मा, एके बार म मोला पसंद आ गिस हे, उही ल तोर बहू बना के लाए हँव। गऊ? गऊ बिद्या माँ कसम, बेटा। तोर कसम अम्मा। डिग्गी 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 डिग्गी। हाँ, वो, का जाना अम्मा जाना वो, ओला जल्दी पानी दे ना वो, माछी गोछी के बइठे जाए। दे बेटा, दे रे, दे रे, दे रे। वो। का रे? टब ले पानी दे के ओला, अब बढ़िया टुप टुप पाँव पर के भीतरी आ। काकर पाँव पर? ए, नहीं वो, नहीं वो, नहीं वो। हाँ। वो पाँव परही तहाँ भीतरी आ। मैं कथंव बहुत पाँव परे ला कहत। नहीं वो, पाँव परही तहाँ भीतरी आ। तब पहिली नहीं बताते बाबू, तोर बर बहू लाए हंव मैं कहिके। तो अब के बतावत हंव। हमन महतारी बेटा ना, एक के हारी के हारा के रे, हमर ना रास बरा तोर ददा भरसक नहीं मिला बेटा। हाय, कतका सुघर हो ईमान से, हीरोइन बरोबर दिखत हे मोर बहू ह, हो गो। बेटी। काय माँ? ये दई, कोयली के बोली ह फैल हे बहिनी मानो। ये ले बेटी पानी। मम्मी प्रणाम। खुश रह बेटी, खुश रह। हाँ। मम्मी। हाँ बेटी। इसको ना, हाँ। इसको नहका देना वो। आई। हत, हत रे बटलर, मम्मी, इसको ना, इसको नहका देना वो कथे। मोर बहू बने पढ़े लिखे का ओ, इंग्लिश मारत हे बहिनी। ए जयराम। हाँ। काय मोला बहू हा मम्मी कही तेला समझे हंव बेटा? हाँ। अउ काय मोला डिस्को कथे रे? ए, ओकरो ले जादा बटलर। अब दू बटलर हो गए, सीरियल के नस टोर दिही मन ह। बहू कहिसे बेटा गौ डिस्को कही। अरे, एला नहका कहिसे वो, अंदर में नहका कहिसे, नहीं तोला डिस्को करे कहिसे नाचबे। टंग, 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 टंग। हो तो करे तो रोगहा। मैं नाचबे त डिस्को करे कहत। ए दे ओ, दइसना बहू हा हमर घर म खुलिस हे बहिनी, अउ डोकरा लारिस कोन में के पाके मुंह के ह। अंधरी कानी ला, ए बहू ह कतका सुघर हे, अब तो पूरा मैं गांव भर ला, चार गांव ला झारा झार नेवता खवाहूं, वो फर्स्ट सिस्टम खोलिहूं। चल, आवय डोकरा ह देखाहूं। अब अभी मैं अपन मोर बहू ह रांधे पसाय ल नहीं सीखे बहिनी, भुंजा जही। मैं जांव गरमे गरम अपन बहू ला खवाहूं अभी नो। अब जांव रे भैया, टूरा ह बजार भेजे रहेंव। अब मोर बर मछरी लाने होहे बड़े बड़े। ए, डोकरी। ये तई लगथे, हमर घर सियान आ गए बहिनी। मैं कइसे खुशी म बताहूं, बहू आहे कहिके ओ गऊ, मोला बड़ लाज लगत हे गऊ। ए, डोकरी। काय डोकरा? टूरा आ गए? हाँ। हाँ, सब्जी बन गए? ए सियान। काय हो? हमर घर जयराम हे ना? हाँ। बजार ले? हाँ। पुतरी लाए हो, पुतरी। पुतरी लाने हे? हाँ। त लाना डोकरी खेलहूं। तोर चाल में आगी लगाए, हाँ। ओइसे नहीं कहा डोकरा। हाँ। हमर घर लइका बजार गे रिहिस तेती ले आ। हाँ। कतका सुघर फोटो लाए हो, फोटो। फोटो लाने हे वो? हाँ या। मैं आवत हूँ खैरागढ़ ले। खैरागढ़ ले आत हूँ। काबर हो? चार ठा खीला ला के देवाल में ठोंकहूँ। ये दई, मैं लइका ला भेजत हों, त कहूँ नहीं सुधरत। ए जयराम। हाँ। बाबू, जा तोर बाबू ल बता दे, बहू। या बाबू। खड़े हंव तोर आगू। बाबू। काय रे? मैं ह ना, तैं मोला बजार भेज के ना, हाँ। एक नंबर काम करे हस गा, तोर पाँव परंव गऊ। त कोन कहिथे मोला दू नंबर काम करे हस कहिके रे? एके नंबर काम करे हंव। अब मैं ह ना, हाँ। बजार ले हाँ। अइसे चीज लाए हंव, जेला तैं सुनबे हाँ। अउ देखबे ना, त इतना खुश हो जाबे, अपन लाइफ में नहीं होबे। हाँ, टूरा एक आध ठा अइसे खंभा ले ला। हाँ। काय हो, हाँ? Coca Cola. ओसना नहीं गा। हाँ। मैं बजार गे रहेंव तेती बर ले ना, हाँ। तोर बर हाँ। अउ अम्मा बर हाँ। बहू लाने हंव। तोर थोथना लाने हंव। अतका कन हमर घर म गहूं सरत हे अउ गहूं लाने हंव कहिथे। अरे गहूं नहीं कहे हंव गा। त? मैं अपन घर ना हाँ। बीवी लाने हंव, बीवी। त हमर घर म दू ठा टीवी हे रे, का करबो? अरे टीवी नहीं कहे हंव गा। हाँ। अपन बर बाई लाने हंव, बाई। तीन चार ठा मोबाइल हे हमर घर म, का करबे मोबाइल ला? अरे मोबाइल नहीं कहे भैरा, हाँ। अपन बर पत्नी लाने हंव, पत्नी। त लेंटर वाले में नहीं बिसे, छानी वाले में बिसथे पटनी ह। अरे अपन बर सुवारी लाने हंव गा, सुवारी। त नहीं खाए भंडारा में सोहारी रे? अतका सोहारी खाइसे नहीं खाए, सोहारी कहाथे। एकरे सेती अम्मा एला फुटहा कथे। हाँ, मैं फुटहा हंव, पानी भरही त टुल टुल ले गवाहंव। अरे मैं अपन बर वाइफ लाने हंव गा, वाइफ। त सब पाइप ला घर म ले लाहे रे, का करबे पाइप ला रे? अरे मैं अपन बर जांवर जोड़ी लाने हंव गा, जोड़ी। त का करबे घोड़ी रे? तैं नहीं सुधरत अइसना म। ए वो, अम्मा, ओला पानी धरा के भेज तो, तब वो समझही। एती आ, ए कोन ए? एह तोर दाई रे कनवा। ए मोर दाई ए, तेला दुनिया जानत हे। हाँ। तोर कोन ए? एह मोर डोकरी ए। हाँ, ओसने अपन बर छोकरी। हाँ, चराबे अब बोकरी। सुन, घर म मैं शॉर्टकट म बतात हंव, बहू आहे, हीरोइन बरोबर दिखत हे अब हमरे बहू ह। देखबे त तोर बोलती बंद हो जाही। तैं ला रहे कोन में के रहे? खौराए। सकल नहीं देखंव मैं। कोन हा? हाँ। देख, अब हमन सियान सियानिन हो गेन ओ, हमर नहीं चलय। काकर बेटी, काकर बहू घर में लाके घुसेर दे, हुसर देहूं नहीं तो। ए दई, बहू आवत हे, सुघर पानी दे देबे, लइका ल भेजत हंव। ए बेटी। काय माँ? आ बेटी, ओ खड़े हे ना, वही दे, वही दे। ओ गोरिया गोरिया डोकरा, ओ तोर ससुर हे बेटी। तैं पूछत रहे ना, मोर ससुर कहाँ हे अम्मा कहिके, ओही हरे, पानी दे देबे, मुंह ला ढांक ले बेटी, मुंह ला ढांक के पानी देथे। हम ओकर सकल नहीं देखन। पाँव पर लेबे आय, जा। जा बेटी, जा। बाबू। खड़े हंव तोर आगू। ए ले पानी, पाँव परत हंव बाबू। खुश रह बेटी, आय। बेटी। काय गो? तोर ममा मामी मन आइन हे वो? ना हाँ। त कैसे आगे बेटी? मैं हा बतावंव गो। हाँ। मैं तोर बेटा संग। टूरा बइहा, बइहा, एहू बइहा। ओ काबर गो? तोला तो कानी हस, खोरी हस कहिके मार पीट के निकाली, कैसे ले लाही तोला? सुनत हस बाबू? हाँ। तैं हा अपन बेटा ल बाजार भेजे रहिस नहीं? भेजे रहेंव। अब महूं ल घर म अब्बड़ असकट लगत रहिस बाबू, इहां ल गे रहेंव त। हाँ। त घर म घुसरे घुसरे असकट लगत रहिस, त मोर मामी कहिथे, हाँ। "जा ना भांची, ए दे करेला टूटे, तेला बेच के आबे," अइसे कहि। हाँ। त महूं बाजार गे रहेंव ना, त तोर बेटा मोला जब बाजार म देखिस ना, हाँ। त फेर हाँ। ओह नइ जाने मोर बाई ए कहिके। ओ टूरा? हाँ, हाँ। दूसर लड़की ए कहिके मोला लाए हे बाबू। अइसे? हाँ। त तो मोर नाक ह बइठ गे बेटी। बइठ गे धुन बच गे गो? बइठ गे, अइसन नइ रहितिस ना त उड़ा गे रहितिस। त तोरे सेती तो आए हंव बाबू। हाँ, त तैं घर पर चलबे, अब डोकरी के जीव नइ बचांव मैं। ओतके त महूं चाहत रहेंव बाबू। ए दाई, डोकरा हा बहू ला देख के खुश हो गे ओ। ए मैं नइ मानंव। एतके के मोला चिंता रहिसे, अब जावंव, रांध पसा दंव, बहू ला गरमे गरम खवाहूं। नइ मारंव। ए मैं मारहूं त टूरा छोड़ा दिही। सीधा बारी ढले के सेफ्टी के पाछू म धसाहूं एला मैं। सुग्घर आलू लाहे, पताल लाहे, गोभी लाहे ओ। रांध डरो सुग्घर, झटपट रांधिया, लइका कतका बेर के खाए हे ना कतका बेर के। ए, डोकरी। ए दाई डोकरा, हंसिया ला देख तो जल्दी रांधिया ओ। अरे इधर आओ। काय ओ? अरे इधर आओ, ए स्वीट, आप इधर आओ। इधर आओ। डोकरा हा अक्का बक्का होवत हे खुशी मा ओ। एती आ। हाँ। डोकरी। काय हे? बहुत सुंदर बहू। हाय, बने डोकरा। नवा नवा बहू आ। मन अइसे ओ। बहुत सुंदर। तोर पाँव परंव ओ। अच्छा कर, अच्छा कर डोकरी। हाय। ये कहत रहेंव ओ। हाँ। हमर अभी पानी गिरिस हे। हाँ। 2 दिन के पहिली सेप्टिक म पानी गिरत हे, सब छेना ल भर दे हन। हाँ ओ। सेप्टिक के छेना निकालबो। हाँ। सरकार कहे रहिस हे, मोदी सरकार ह घरों घर सेप्टिक शौचालय बनाना हे। हाँ। अब सेप्टिक ला साफ करना हे, काबर हमर घर म बइठइया आ गे। तहूँ निपट के आ जा गली ढले, महूँ आ जांव निपट के बारी ढले। नवा नवा बहू ला कहाँ भेजबो कही? चल। इज्जत के बात हे। अई बने कथे सियान ओ। कतका चिंता फिकर हो गे मोर सियान ला बहू के। सही बहिनी माँ से सेप्टिक मा सब छेना मन ला, लकड़ी मन ला भर दे हन हमन ओ। जा सेप्टिक के सब छेना मन ला निकाल के साफ कर दंव, बहू आ गे हो। अतका के मोला कइसे अक्कल नइ पुरिस हे, आगी लगे मोर मुंह मा बहिनी मन ओ। त अतका कन टूरी लोग के बुद्धि रही त ओ। टूरी लोग के बुद्धि आही कहिके नाक ला छेदथे। अई ए जयराम के बाबू, सुन ना या, चल तो, मैं अकेला का पइत ले निकालिहंव, तैं हा, मैं निकालहूं, तैं बोहाबे। ले आ, दहीच मेर हवय ओ, बोहाबे मोला, हाँ? अकेला म मैं बेट्टाई हो जहर। ये दाई। मर गे ओ दाई। डोकरा। आय? दे तार ह सांठ हो गे हे का ओ? सांठ नइ हो हे। हाँ। जब छेना ह भरा हे, तरी ले झिकबे त दरहीच भर भर ले। ऊपर ला झिक, ऊपर ला। चल। डोकरा। ओए। ए सेप्टिक म करंट मारथे का ओ? लाइन लगा दे हंव ओ, अंधियार म जाथे त। हाँ। रुक बे ओ, मरना हे दाई। हाथ ह झनझना गे बहिनी, कतका कन खून ह उठ गे ओ। का हो गे? ए, बइहा जाबे का? हाँ? हो गे ओ। हव, अच्छा बूता करत हस, बढ़िया हे, हाँ। बढ़िया हे, तोला सराहय। अभी तो नवा नवा बहू आहे, हाँ। ओकर सामने में तैं मोर महतारी ल मारत हस, अच्छा शिक्षा देत हस तैं। अरे कनवा, जउन बहू लाने तेन कोन ए तेला पहिली बता। तैं लाए रहे कोन मेर कानी ला, मैं लाए हंव बजार ले, देख पहिली, अइसना बहू अइसना घर म फबथे। हाँ, यही फबथे, लेकिन जउन कानी कानी कहिके मार पीट के निकाले तेने बहू रे पागल, ओही बहू ए। ए बइहा हे, हाँ। हाँ। अब मोला लगथे ना, एकर उमर के साथ साथ ना, अब एकर चश्मा के नंबरो ल बढ़वाय ल पड़ही। ए चश्मा के नंबर ला का देखबे रे, ए तो हाइब्रिड वाले रे। ए का कंपनी के? आर अउ पार, तोर दाई लेगहूं नंदिया ओ पार। हैं? नोहय गा, ओला मैं अपन पसंद करके लाए हंव। जब आय कहत हव। जब नोहय कहत हव त? आय। नोहय। आय। नोहय। आय। नोहय। आय। अइसने में चढ़थे मोर टेंशन। तभे मिलथे मोला पेंशन। एक मिनट रुक। अम्मा। पूछ ले। काय बाबू? ओकर बिट्टावन नाव हे ओ, मैं जानत हंव। तैं हा एक बार ओला पूछ बस ले, ओ इहां आय रहिस के नहीं तेला। अब मैं नोहंव अइसे के कही ना, हां, त फेर आज देला सइतिहंव देला। हां, गोबर त वहां सइतबे मोला। जा। ए बेटी, आ तो वो नोनी। बता। तोर ससुर बइहा गे हे बेटी। काबर बइहाइस हे? घर म उधामत मत आवत हे तोर ससुर ह। तैं सही सही ल बताबे, हमर जीव ह तोरे हाथ म हे दाई। ले पूछ। बेटी, तोर का नाव हे ओ? मोर नाव हे निशा। चघत हे मोला निशा। अई, टूरा ह बिट्टावन कथे, टूरी ह निशा कथे, फरक खा जाहे का ओ? ए बेटी। काई? तोर दाई ददा हवय ओ? नहीं, मामी ममा। अउ तैं कोन गांव रहिथस? कोदवा गोड़ान। पड़ही तुमला कुटान। हे भगवान, सही हो जाहे का दाई, एक ठऊ पूछिहंव। नहीं नोनी। ए माँ। तैं अउ इहां एको घा थोरे आए हस? हाँ, मही आए रहेंव माँ, तोर घर म कानी बहू बन के, जेला मोर मुंह ला देखत म तुंहर महतारी बेटा के आँखी फूटत रहिस ना, तेने बहू अंव। अब मोर हो गे बहिनी। अब कहाँ होही, तोर तो ऑपरेशन हो गे हे वो। डोकरा अब मोर जी ला नइ बचावय दाई, बइहा गे डोकरा ह। आज मोर छाती के मांस ला डोकरा खाही। मांस ला नइ खांव, सीधा। ए डोकरा बइहा गे, मैं कइसे करके अपन जी ला बचावंव परमात्मा? मोर जी ला बचा दाई। एक काम करथंव, जांव भंडारा म घुसरिहंव ना, तभे मोर जी बाचही। घर म रहिहंव त डोकरा मोर प्राण ल हेर दिही। भागंव चुप्पे कालो। कहाँ जाबे? मैं नोहंव डोकरा, मोर जी दुरिहाई वो। ए बाबू, ए बेटा। जरा मोर जी ल बचा बाबू, मैं तो नोहय ना। ओही टूरी ए रे, ओही टूरी ए बेटा, तोर ददा बइहा गे, ओला बेली बंधवा रे। बेली बंधवा दे। नइ बचावय जी ला बेटा, मोर प्राण ल हेरही रे। ए बाबू, का रे? आना, आना, आना। का रे? ए ददा। मैं ह ना, हाँ। वो भंडारा कोती जात रहेंव। काबर? चाय पिए ल जात रहेंव। हाँ। त तोरे उमर के ना दू तीन झन सियान मन मोला भेंट डरिन हे। का, का? अब मोला देखिस त का कथे? का कथे? कइसे रे ननजतिया कथे। मैं ननजतिया? क्या? अपन बाप ला कइसे रे ननजतिया कथे? अरे मैं तोला नइ कहत हंव गा। हाँ। ओ मोला कहिस हवय। हाँ। त मैं कथंव, मोला काबर गारी देथस गा, अइसे का कथे? हाँ। अरे चार दिन नइ होय रहिसे तोर इहां बहू ला लाए तोर बाबूजी ला, हाँ। अउ तैं मारपीट के निकाल दे, अपन बाप के अच्छा इज्जत रखे, अइसे के कहिस ना। हाँ। त महूं सोचेंव बिचारा बाबू ह चार झन संग बइठइया उठइया आदमी, अब मैं बिना सोचे समझे अउ ओला मारपीट के निकाल देंव, अइसे के ना, ओही तोर इज्जत के नाम लेके तोर ओही बहू लाए हंव गा। हाँ, मार के डर म गा, हाँ? मार के डर म ओही बहू लाने हंव। सुन रे बाबू, सियान मन कहिथे, सियान मन समझाथे, त कम से कम सियान के ल धरना चाही। हाँ बाबू। एको ठी बात ला धरे, एको ठी अतका समझाए तेल धरे। आज के बाद धरहूं बाबू। ओही बहू आ गे त हमर इज्जत बन गे। अब तोर ममा मामी मन आही त का बनही तेला बता मोला। ओतका दिन ले पोटा बांधे रहेन, का समझही हमला? हाँ। अब हमर घर म आ गे, बहुत बन गे, अउ नइ आतिस त? हाँ बाबू, हाँ, ले ना, जइसे आ जाही ना, हाँ। मामी मामा मन तीन दिन बना लेबो बात ला। गलती करे हस बेटा। हाँ। जतका गलती करे तेखर एही मन आशीर्वाद दे सकथे। हाँ। इखर में माफी मांग, ओखर बाद तोला घर म अंदर घुसे म धकहूं। बोल शंकर भगवान की जय।